जय जोहार संगवारी हो, मैं सारिका, अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। त कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। तो फर्स्ट व्लॉग में संगवारी हो, मैं हा बताए रहूँ केक के रेसिपी। तो आज हमन अपन एनिवर्सरी के दिन कहीं घूमे ल जात हूँ, त वो वीडियो आप मन ला देखे ल मिली। अउ केक वेक कटिंग करे हूँ, ओकरो वीडियो मैं डाल दूहूँ। तो मोर वीडियो में बने रहू संगवारी हो। आज हमर मैरिज एनिवर्सरी, मतलब हमर शादी के सालगिरह। तो आप मन से मैं अपन पति देव ला मिलाए बर लाहूँ कैमरा के सामने में। नहीं आत रहिस त मैं बहुत मना के लाहूँ, चल संगवारी मन से कुछ गोठिया ले करके। बोल दे जी। जय जोहार संगवारी हो, आज हमर एनिवर्सरी है, तो बड़े मन आशीर्वाद दो और छोटे मन प्यार दो और चैनल में ऐसी मया दुलार बनाए रहो संगवारी हो। और धन्यवाद। संगवारी देखो, मस्त दिखत हे ना केक, कैसे दिखत हे बताना। अउ ए दे एनिवर्सरी पूरा सज गे हे, हमन खुद सजा लेन, छोटे मोटे रूप में बनात हन ऐसी गेट टुगेदर दोनों कोई। तो अभी कटिंग होही केक हा, तो चलो वीडियो में बने रहो। Happy anniversary. तो संगवारी हो, ए हा घूमे जाए से पहली वाला क्लिप हरे। मैं सोचे हूँ डाल देथों, मैं घर में केक बनाए रहे हूँ ना, तो हमन घर में भी ऐसी सजा के एनिवर्सरी मना हन। तो ये दे हमन एक दूसरा ला भी केक खिलात हन संगवारी हो। आप मन भी कैसे मनात हो जरूर से बताना। अउ मैं यहाँ पे दे प्रणाम कर लेंव अपन पति देव ला। तो संगवारी हो, यहाँ पे मोला वॉइस ओवरिंग करे ल पड़िस हे, काबर कि बाहर से बहुत आवाज़ आत रहिस हे, लइका मन खेलत रहिस, तो एकरे कारण वॉइस ओवर करे हों। और मैं बोलत हों कि फैमिली साथ मनाबे त बहुत मज़ा आथे, लेकिन हम दोनों कोई बस रथन यहाँ, मोर हस्बैंड अउ मैं हा। मोर हस्बैंड के जॉब यहाँ हे और मोर हस्बैंड यहाँ पे बोलत हे सब्सक्राइब कर देना चैनल ला, मतलब मोर हस्बैंड के जॉब यहाँ हे, एकरे कारण हम दोनों कोई यहाँ। तो संगवारी हो, एदे आगे हन हमन बाहर घूमे बर, एदे, और ये हरे राग म्यूजिक कैफे। तो मस्त देखो, लाइट डेकोरेशन हे, जस्ट मरीन ड्राइव के सामने में हे एहा। तो चलथन अब हमन ऊपर, ये हरे ऊपर जाए के रास्ता, साइड से दे हे संगवारी हो ऊपर जाए के रास्ता। आगे आगे मैं चलत हूँ, पीछे पीछे पति देव जी शूटिंग करते हुए। तो चलथन ऊपर में और दिखाथन नज़ारा। तो चलो देखो संगवारी हो, सिंपल से सजाए, लेकिन आप मन अगर चाहत हो यहाँ पे बर्थडे वर्डे पार्टी, हमन पूछत रहेन तो सजा सकते हो बोलत रहिस। तो यहाँ पे मैं व्लॉगिंग करना स्टार्ट कर दे हूँ, लेकिन यहाँ पे इतना लाउड म्यूजिक बजत रहिस हे कि मोर आवाज़ आबे नहीं करत रहिस हे, एकरे कारण मोला वॉइस ओवर करे ल पड़िस हे। तो देखो यहाँ पे मैं दिखात रहे हूँ, आप मन सजवा भी सकते हो, जैसे कि बर्थडे पार्टी या फिर कुछ मनाना चाहते हो तो वो वहाँ के जो मैनेजर है वो बतात रहिस हे। तो यहाँ पे पति देव जी और यहाँ पे ये भी हाय करत हे रे आप मन ला, एकदम मस्त हंसथे ना यहाँ। और यहाँ पे ज़्यादा भीड़ नहीं रहिस संगवारी हो, काबर कि हमन थोड़ा से लेट से पहुँचे रहे, तो मैं सोचत रहूँ कि आप मन ला पूरा चारों तरफ घुमा के दिखा देथों। बहुत अच्छा जगह है यहाँ, जस्ट मरीन ड्राइव के सामने में रोड के ऊपर है, तो और ही मज़ा आ गे रहिस यहाँ। यहाँ पे भी ये दे ज़्यादा भीड़ नहीं रहिस, लेकिन तो यहाँ पे मैं दे व्लॉगिंग करत रहूँ, ता ए भी मन एकदम मस्त खुश होके हाय बोल दिस हे और पूछत रहिस हे, तो मैं बोलों कि हमर मन के एनिवर्सरी, तो हैप्पी एनिवर्सरी बोलत रहिस हे, ये दे हाय भी बोलत हे। और बोलत हे कि फर्स्ट टाइम आए हैं हम लोग यहाँ, लेकिन अच्छा है, मस्त ये जगह, अच्छा लग रहा है यहाँ पे आके, ऐसे करके बोलत रहिस हे मन संगवारी। ओकर बाद मैं थोड़ा ये अंदर साइड आ गया हूँ। अगर आप मन यहाँ भी बैठना चाहते हो, यहाँ भी पूरा म्यूजिक वाला ही थीम है यहाँ, एकदम म्यूजिक प्रेमी मन बर। और एक से एक गाना भी बजाथे यहाँ, एकदम पुराना जमाना से लेके नया जमाना तक, इतना सुंदर सुंदर सॉन्ग। और गवैया मन भी बहुत ज़्यादा अच्छा ओकर मन के आवाज़ यहाँ के जो गाना गाथे। तो चलो संगवारी, चलथन हमन बाहर में। मोर पति जी टेबल में केक वेक लगा के इंतजार करत हे, मैं व्लॉगिंग करत रहूँ तब तक। तो संगवारी हो, यहाँ पे पूरा रेडी है सब चीज, बस केक काटना बाकी है। ये दे जला दिस कैंडल मोर पति देव हा, और ये जल गे। तो अभी हमन काटेंगे केक। संगवारी हो, आप मन कैसे मनात हो अपन एनिवर्सरी, जरूर से बताना। मोला तो बहुत खुशी होत रहिस हे, काबर कि कहीं जाबे ना तो अउ खुशी बढ़ जथे दोगुना। और यहाँ पे दे मोर पति देव जी काटत हे, मैं भी पकड़ लेंव। ये दे जीना चाहिए संगवारी हो लाइफ ला, अच्छा से एंजॉय करके जियो, यही तो लाइफ है जीना, एंजॉय करके जीना। मोला बहुत पसंद है कि एंजॉय करन, कहीं जान, अउ अच्छा भी लगथे, जैसे कि आपके कुछ एनिवर्सरी है या बर्थडे है, वो दिन थोड़ा सा घूमबे ना तो ऐसे लगथे कि हाँ दिन बन गे, मतलब मोर बर्थडे हरे, तो ऐसे वाला फीलिंग आथे। तो हम दोनों कोई एकदम सेम हन, घूमे फिरे बर भी हम दोनों झन के सोच थोड़ा एके टाइप है, एकदम मेड फॉर ईच अदर। जो मैं सोचे रथों, वो मोर पति बोल देथे मोला। और ये दे हमन केक खिला देन। और यहाँ पे तो चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, आगे का का होथे मैं आप मन ला दिखात रहूँ। तो यहाँ पास संगवारी हो, मोर पति हा सब कोई ला केक, यहाँ पे जितना झन भी बैठे ओला केक खिलाइस हे, एकरे वजह से ए दे केक ला काटे बर पकड़े हे ओहा। तो दिखा देथे ए दे केक एनिवर्सरी के, बताना कैसे लगत हे आप मन हा। और मैं यहाँ पे पियत हों ए दे नींबू पानी, नींबू पानी थोड़ा फ्रेश लगही दिमाग करके पियत रहों। तो संगवारी हो, यहाँ सब कोई हमन ला, मतलब वहाँ जितना झन भी रहिस ना संगवारी हो, इतना अच्छा है यहाँ के मैनेजमेंट जो भी है। हमन ला डांस करे बोलिस हे, आप लोग का एनिवर्सरी है तो आप लोग डांस कीजिए। और यहाँ पे ये भैया गाना गात रहिस हे, इतना अच्छा आवाज़ है। और मैं आप मन ला आवाज़ मतलब नहीं सुना सकों संगवारी हो, काबर कि म्यूजिक इतना ज़्यादा लाउड रहिस कि कुछ समझ ही नहीं आत रहिस हे आवाज़ हा। लेकिन डांस करके बहुत मज़ा आ गे। और गाना के नाम रहिस हे पल पल दिल के पास। तो संगवारी हो, यहाँ पे हमन खाना खा के तो छोटे से क्लिप डाल दे हों संगवारी हो। तो संगवारी हो, आज के मोर वीडियो कैसे लगिस, आप मन कमेंट्स करके बताना। अगर मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर देना। और हाँ, मोर इंस्टाग्राम आईडी सारिका सीजी व्लॉग, वहाँ भी जाके मोला फॉलो कर लो संगवारी हो। और वैसे ही मया दुलार बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।